चप्पलें चप्पलें दे फिर, हाँ। चप्पलन। लेकिन आप छुआ दे तो हम कह रहे हैं, बाबू अंडा। तो राम राम भैया हो, सब जन हो, कैसे हो आप सब? आप सब जन को स्वागत है हमारे यूट्यूब चैनल पर। तो आज हम प्रैंक करने वाले हैं अपनी दीदी के ऊपर। तो जा में है बहुत खतरनाक चीज़। तो देखो, जा में है अंडा। तो दीदी को बोले हम कि ई पे सब्जी बनाओ या आमलेट बनाओ। फिर देखत दीदी के का रिएक्शन होत। तो आपने हाईलाइट तो देख ही ली हुज्जे, अब पूरी वीडियो देखत रहो, मिलत हैं वीडियो के लास्ट में। A few moments later. दीदी ओ, बहन, तो इधर आओ। A few moments later. जल्दी आ। लो जी। का है वो? अरे, इमें एक चीज है। का? तो शर्म नहीं आ रही? अरे, शर्म नहीं आ रही, जाके आमलेट बना के ले आओ, जाओ। भाग जा माए को, तो शर्म नहीं आई, भाग जा माए को। मैं अंडा छीलो। अंडा छीबे हो, कौन कौन का? बनवा ले अपनी लुगाई से। अरे, बना तो ले आओ तुम, जाओ जल्दी। बता तो ले आओ, किसे पूछ के? किसे पूछ के ले आओ? अरे, हमें खाने हैं दे। गू खाया तनक। अरे, गू खाए वाली चीज है का यार? इधर से उठा तखत पे से, तखत पूरा पोंछ जा, फेंक के आ बाहर कुत्ता खो जा। अरे, तुम बना के तो ले आओ, देख का होता अपन को, कोई नहीं देख रहा हो। उठा पहले, देख, तोसे हम अच्छे से कह रहे, ते हल्ला ना कर, अंडा बाहर पहुंच, अगर पापा को पता चले, तो सूड़ दे ऊपर से नीचे तक। तो जब ही तो हम कह रहे, पापा नहीं है, कोऊ नहीं है, अब तो कब से खान लगो अंडा? कब से खान लगो? आज ही से तो हम शुरू कर रहे हैं। काय की राजा कर रहा शुरू? इतना शरीर में ताकत है, बॉडी मोडी बने। अबे इतना दूबरो है। हाँ। कितने ले जाए तो मांस? अरे तो कितनो मांस अच्छे दिखाए में अच्छे तो लगे। अंडा खाए से हुज्जे तो। अंडा खाए से देखो पहले अंडा कैसे गोल गोल है जो, ऐसे ही गोल गोल। ऐसे गोल गोल तुम कबहूँ ना बन पाओ, काहे के तुम्हारे गुण हैंगे। गुटखा तोए खाने, अंडा खान लग, कल के दिन दारू पीजिए, फिर गू खान लगिए। अरे अब जे वो इतनी चीजें नहीं करने, इतनी चीजें नहीं। अरे अंडा धर के आओ दाए खो, लगो तो ड्रामा करबे खो। बना के ले आओ तो। बनाए हम? को बना दे? को बनाए, को बनाए? कबहूँ बनत नहीं है घरे, आज ते अंडा लेके आ गो। बना दे, मोई बहन तो पाँव पे। हम चप्पलें चप्पलें दे फिर, हाँ। चप्पलन दूर कर, हम कह रहे। बना लिया बहन, तो पाँव पे इतना जल्दी पापा आ जात फिर। हम दिन भर से होते फालतू में लगे थे, हम होते दिन भर से किचन में कंडा ठोक रहे। तो हम डोसा बनावे लगे, कहूँ ही मोए का पता कि तो जो गू अच्छो लगता ही। तो हमें का पता कि तुम दिन भर किचन में हो, हम हते ही नहीं। किचन में हैंगे। हम कह रहे फेंके सीधे। तो पाँव पे बहन आज बना दे। तो जोन की क्या हम वो बना दे, लेकिन अंडा ना बने, कुछ ना बने, मैंने कह दी है तोसे। जैसे आज लेता, आज बना के खा लेन दो। तो नहीं बने। कह दे भगवान को भोग कैसे लगाए? तो घर में बेदी माता है, तुलसी लगी होते, अंडा बना ले। तो हमें सिलेंडर उठा दो, सीधे बायो है बना ले। बाहर का जगह है नहीं, इधर नहीं लगे जे फूल पूजा मूजा, जई फूल चढ़ के जात हैंगे भगवान को। चलो ना बनाओ, सिलेंडर दे, हम खेत में बना ले। खावे में ना तो खा के किते आए, घर में ना आए। अरे तो आज ना आए। ते उते एक रोज तो है, ठीक तो है? बना तो दो तनक। हम क्या अब हमसे छुप ना जाए? यार छुपबे को यार, तो बना दे तनक। हम धर दे तो ऐसे ही असपाल। का धर दे, यही बात पे। धर नीचे, नीचे धर, नीचे धर सीधे। अरे तो बना के ले आ पहले, जाओ। नहीं बनना, कछु नहीं बनना हो। बनना है, आज बना के आओ, तुम ही बनाओ आज। हम करे भागो, पापा को टेर दे, हाँ, अगर तने अब आज करो तो। जी चाह को टेर दो, अंडा खोवे आज। हाँ, जी अंडा ले आओ तो ना, अंडा ले आओ, गू लेता तो वो बना देते, हम वो ना ही ना करते, वही खुआ दे फिर हम तो वो खा ले। अरे यार, कल ले गू ले आओ यार, वो हम कहाँ से लेता है? कहाँ से लेता, कहाँ से लेता है? वो तो है गया, वो वही लेता, सो वही बना ले, वो खा ले। अरे तुम ले। छोड़, हमके धर दे पन्नी। अरे पन्नी हो जात ही, लो ले आओ, बना के ले आओ जात ही। हाँ पापा को टेर जे तखत पे ना उठा, हमने कह दई, तखत पे से उठा। तखत पे उठ गए, लो ले आओ, बना के ले आओ जी टंगे। के तो नहीं बनने, हम उतई सामान को पे चले उड़ा दे, हमने कह दई अबे। अगर पे चला उड़ जाए तो देख ध्यान करियो, नहीं हो पे। काय पे हो पर नहीं आओ? आज हमें अंडा खाने। अंडा नहीं बने घर में से। अंडा बने, आज तुम बनाओ, आज तुम बना के। तुम अंडा बनाओ। जब तक हमें तहे तक कछु ना बने घरे, हमने कह दई। कुछ ना बने, ओई तक कपल जो खात को है घर में, ना पापा खा, कोऊ खात नहीं है, ते कित्तो धवो बनो फिर रहो। आज से हमने खावा चालू करो, आज तुम अंडा बना के ले आ। तो ऐसे अस्पताल हम कह रहे खुद जाते, इतनो खुद हम नहीं जाते कि अब तो ब्याह होगा, हमारे हम नहीं बे यहाँ हम। अरे तो ब्याह के पीछे हम कुट लें। अंडा नहीं बनना है, अंडा नहीं अंडा आज बन के रहे। हमने कह दई, माने कह दई। ले जाते कैसे, कैसे जा रहे हो? अरे तो हम बना नहीं पात, वही तो बात कर रहे हैं। बना लेत होते तो इधर तक आते का हो? में ये प्रोटीन मिल रहा, सब मिल रहा। अरे यार, अंडा में प्रोटीन मिला है, तो उसे ताकत। गू में नहीं है प्रोटीन, गू खा लो तना। हाँ, रोटी पे का भगवान ने रोटी अन्न बनाओ आदमियन के खावे के लाजे, जे आदमियन को खावे नहीं बनी जे चीजें, ठीक है? जे खा पे सबको काम है वो, जे नहीं है कि तुम जानवर बन जातो। जे खा के हम जिम जे फिर। जिम में को तो होता मली हो दुल्हन ने। जिम बा कत केला, दूध, अंडा, जे खाओ। कत के तनक लेड़ा खा लेंगे होते से खड़े रहने में धरे रसो, बेजानी कत। लेड़ा मेड़ा की है बात, लेड़ा की कत यार तुम। तो है ते वही करवे लाग है वो। किसे पूछ के ले आओ ते? किसे पूछ के ले आओ? तो तू शर्म नहीं आती कि घर में कितनी पूजा होत ही? ये तो हम नहीं पूरा घर को क्रिया भ्रष्ट करत ते, ठीक है? ते गुटखा ते खा रहा हो, ते अंडा का चालू कर दे अब खाबो। हमें अंडा खाने आज तो अंडा बना के ले। अगर दिन आप छुआ दे तो हम अरे यार, थूको मूको ना यार, उन पे थूको नहीं जात। का उनकी तो पूजा करने आते ही ऐसे धर ले थाली में कर ले पूजा। हाँ, पूजा कर ले, तुमने थूक दो उन पे। हम इतना ही फोड़ दे, हाँ, इतना घिनापन ना मचाइए ते। घिनापन। हाँ, यार, तुम कैसे आदमी हो? वो नहीं, जब वो खुद के बता, बता, हम बना रहे। तुम बता, धरी पे, धरी पे हम बना रहे। वो खुद हम ले जाए भीतर, हम पूछ के आए, पूछ के आए हम दे पहले। अंडा खुद कह रहा कि हमें आमलेट बनाने, ठीक है, हम आमलेट। ओके, तो ही आमलेट बना दई हमने फिर। अरे तो हमारी तो तुम बनाई की आमलेट बना। खा ले, खा ले। अब अंडा फोड़ाओ। खा ले। अरे हाथ ना लगा। ते छीरा उसे लगा पूरा मकान में। ओ, अंडा। हाँ, अंडा, अंडा, कैसे मर रहा? मैं कोई मेहमान का ही सोता है, रो रहा हो, जितना मेहमान और रोज होता है। अंडा के लाजे रो रहा हो। तो तुम कह देते कि हम बनानी है, हम खुद बना लेते, तुमने फोड़ दो। इनको बना ले यार। हमें नहीं बनवाने। वो अंडा दे दे हमारे फोड़ के। चल लेके देख रहा हूँ। चली जाओ तुम, जाओ, बना ले। तो होगा इते, तो होगा सो हम चले जाएं, साजी अक्कल से कहो सो चले जाएं। भीतर चली जाओ, हमें नहीं बनवाने, बहन तुम्हारे पाँव पड़ रहे, ठीक है? गू खात रहन दो सो कछु नहीं। देख तो, देख तो, देख ना पे हक दे राक्षस, मर जा माए को। हम कह रहे हैं, वाह, वो अंडा। अंडा फूट गया। कैसी छिया से जा रही, मर जा माए को राक्षस। अंडा जो फूट गया। इतनी जगह खोद के फेंक के हमने कह दियो, सफाई के आज भीतर पड़े, तो आए गोड़े टुटवा दे हम, हाँ। हाँ, गोड़े टूट गए, सब टूट गए, हम अंडा तो फोड़ा, गोड़े टूट गए, आज हमें गुस्सा हो, हम कछु नहीं किए अब गऊ से। हाँ? खा हमें, मार हमें, गुस्सा आ रही। नहीं आ रही। कैसी गुस्सा आ रही? नहीं आ रही, को पे नहीं आ रही, हमारा अंडा फूटे जा। हाँ। हमें नहीं आई, को पे नहीं आई। तो इते घर में आना जा, अंडा जिते चाहे ले जा, जिते चाहे बना, इते से पड़ जा। हाँ, हाँ, इते ना बने, ठीक है? इते कितो नहीं बने, ते खाया भी नहीं, सो आए नहीं तो रोटी भी ना मिला, तो ये खावे जो सोच लीजिए। अंडा फेंक के आते बाहर। कहूँ अंडा बंडा नहीं जा, फूट गए। फेंक, अंडा फेंक के आते। हमारे अंडा सबे फूट गए। ओ लो, जो फूट गो, जो फूट गो। फूट जा। फूट गो। फूट जा। जो फूट गो। जो फूट गो, देखो। सब फोड़ा है। इते काहे के पूरा मचा रहा हो इते? सबे अंडा फोड़ा है। हम कह रहे थे, "कट जाए, तो पूरा बटोर के ले जा, हम तो इसे तो हम उल्टी आ रही, हमने क्या दई?" जे दे। उठा हम कह रहे। नहीं उठा है। उठा हम कह रहे। नहीं उठा सीधो। नहीं उठा है। नहीं तो वहीं पे नक्की लगो। लगो। उठा हम कह रहे, लगो, उठा, लगो, लगो, नहीं उठा, लो, लो, पको, लो। हाँ, यार, तो हमसे छुप गई तो हम पटा दे तुम्हें, हाँ, सीधो। पटा, लो, जे बैठे, पटा। उठा हम के। नहीं उठा। उठा, उठा कचरा। नहीं उठा। उठा। नहीं उठा। उठ सीधो। उठा हम कह रहे, उठा रहा को नहीं, हमने कह दी तो कर जा घर से बाहर कर। हाँ। हम नहीं जात के बाबा के हाथ में फुते से आए, बहुत ठीक है, जा हम आज से बाहर, ठीक है? हम अंडा खाओ, हम सब कहें। वो तो हम जाकर हमारे जान तो गू खज्जे, आँखन देखे, हमारे आँखन चितना। हाँ, ठीक है। जा घर से। तो तुम भीतर तो जाओ, हम जाए। कर जाते हैं फिर। हाँ, तुम जाओ। अंडा फोड़ा है सब। जाना चाहिए। हाँ। का यार थूकबे लगी तुम जी? जो बटोर पहले, जो भी, जो पूरा बटोर खको के। हमारे लगा दांत ना काट दे। ओते का को बेचा गए सो? ओ दू, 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 दू। भाग हम कह रहा सीधे। भाग इधर से। अरे प्रैंक कर रहे थे सल्लन। जो अन्नन को प्रैंक हो जाए तो लगो तो बचावे के लाजे। अरे तो वो तो हम वैसे ले आए थे कि तुम बनान देत के नहीं बनान देत। नहीं। तो पता को खाउत है घर में? खात है घर में, फिर ते काय ले आओ? अरे तो हम प्रैंक करवे के लाने। फेंक के सपा ले सीधो। अरे तो हम तो फेंके ले, सपे ले, गंगा जल पिए ले, वो कछु। मन में गू भरो धरो, गंगा जल पी रहे जे। अरे तो एक आमलेट बना ले, आ जा। प्रैंक हो चाहे जौन चाहे हो, इतने जो पूरो बटोर जाना चाहिए, पूरो फेंक के आते जो पन्नी मन्नी हो जो, उन्ना धोड़ा और सपा ले। सब हो जाओ, ठीक है। ले, तो हम देख रहे हैं, आ रहे हैं, डरो मिलना कुछ तो बता रहे हैं। आओ। भागो, लगो, चाबे खाना। तो भैया, कैसी लगी आपको वीडियो? वीडियो अच्छी लगी है तो लाइक करो, कमेंट करो, और हमारे चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लो, और ऐसी ऐसी और वीडियो चाहना हो तो नोटिफिकेशन दबाओ। और देखो, अंडा तो जे ऐसे हो गए, हमारे पूरे अंडा फूट गए। दीदी के रिएक्शन अच्छे लगे हों तो कमेंट में ज़रूर बताओ। मिलते हैं ऐसे ही अगली वीडियो में, तब तक के लिए बाय, राधे राधे।